इधर से नहीं बाइक गिरवा लो गाड़ी सही बाहर ले आओ जी बाहर ले आओ चलो भाई थोड़ा जो अगे ले आयो गुजरना जी अब बाइक बेटा थोड़ा पीछे हो जाओ आगे आओ ऐसे लाओ पीछे हो बेटा थोड़ा पीछे हो जाओ
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एनिमल इन्फो चैनल की तरफ से मोहम्मद दानिश शबीर कम्बोक अपने तमाम दोस्तों को अस्सलाम वालेकुम। दोस्तों, ताख़ीर हो गई थोड़ी सी वीडियो में। हमारे दोस्त अहबाब आए थे, उनको टाइम देना हमारा फ़र्ज़ था। तो जितनी अल्लाह ताला ने इस्तिताअत हमें दी, हमने अपनी इस्तिताअत के मुताबिक उनकी खिदमत भी की। अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का शुक्र है, और उनका शुक्रिया भी अदा किया। और जो दोस्त हमारे पास नहीं पहुंच सके, उन्होंने अपनी नेक तमन्नाएँ हमें फ़ोन पे भिजवा दी थी। हमने अपनी तरफ से सारे दोस्तों को मैसेज किया था वीडियो के ज़रिए कि आप हमारे पास आएँ, हमारी खुशी में शामिल हों। ये हमारी अकेले की खुशी नहीं है, ये हम सब दोस्तों की है अल्हम्दुलिल्लाह। तो हमारे जितने भी टीम मेंबर्स थे, या जिस हमारे दोस्त की, भाई की कंट्रीब्यूशन थी, हिस्सादारी थी, उसके मुताबिक सब ने अल्हम्दुलिल्लाह अपना अपना रोल जो है ना प्ले किया। हमारे कामरान भाई, इनकी बहुत मेहरबानी, ये हमारे साथ वहाँ तक मतलब जो है ना गए हैं, इन्होंने एंड तक हमारा साथ अल्हम्दुलिल्लाह दिया है। ये मेरा छोटा भाई है, इसने भी अल्हम्दुलिल्लाह एंड तक हमें सपोर्ट किया है। ये मेरा बड़ा भाई भी है, बिज़नेस पार्टनर भी है, और मेरा बचपन का दोस्त भी है। ठीक है, मुझे तो आप सब लोग तकरीबन जानते हैं। ये हमारे आसिफ साहब हैं, माशाल्लाह इन्होंने जानवर की तैयारी दी है। इस बेचारे ने मुझसे झिड़कियाँ भी बहुत खाई हैं जानवर के पीछे, और अल्हम्दुलिल्लाह हमारी बात को मानता भी रहा है। अपनी तरफ से कोशिश इसने पूरी की। जिस हद तक हमारा जानवर तैयार था, अगर कोई भाई उस चीज़ को देखता तो आपको पता चलता कि हमारा टैडा किस हद तक तैयार हो चुका था। लेकिन कुछ ऐसे अहबाब तशरीफ़ लेके आए जिनको मैं नहीं जानता था, जो किसी के रेफरेंस से आए थे। उन्होंने क्या मामला यहाँ पे आके किए, क्या नहीं किए, हम इस बहस में पढ़ना नहीं चाहते। बहरहाल अल्लाह उनका भला करे। हमारा टैडा बैक आया, 25 केजी बैक आया। 25 केजी बैक आने के बाद हमने उसको दोबारा स्टेबल किया अल्लाह की रहमतों से। ये जीत हमें अल्लाह ताला ने अपनी रहमतों से दी है। हमारे माँ बाप की, बहन भाइयों की, बीवी बच्चों की दुआओं की मरहून मिन्नत है। हमारे दोस्त अहबाब जो हमारे साथ अटैच हैं, उन्होंने दिन रात हमारे लिए दुआएं की, हमारी कामयाबी के लिए। अल्लाह ताला ने वो दुआ हमारी कबूल कर ली। अल्लाह ताला का लाख लाख शुक्र अदा करते हैं हम। अल्लाह ताला सब के शौक़ को आबाद रखे, सलामत रखे। ये मेरा चचेरा भाई है हसीब साहब, इन्होंने भी अपनी इस्तिताअत से बढ़ के हमारे साथ ताउन किया। माशाल्लाह बहुत ज़्यादा इन्होंने हमारे साथ मेहनत की है। ठीक है जी, हसीब साहब आपका भी बहुत बहुत शुक्रिया। इंशाअल्लाह ताला नेक्स्ट शौक में भी आपको हम लेके जाएंगे। अल्लाह खैर खैरियत रखे। ये हमारे उमैर भाई हैं, ये मेरे लिए बड़े भाइयों से भी जो है ना बढ़ के है। असल में हमारी इस ट्रॉफी के जो हकदार हैं वो उमैर भाई हैं। उमैर भाई ये पकड़े ज़रा, ये आप समझें कि जिधर मुझे कोई प्रॉब्लम पेश आई है, चाहे वो फाइनेंशियली है, चाहे वो किसी किस्म की भी है, ये बंदा अल्लाह के बाद, माँ बाप की दुआओं के बाद इस बंदे का रोल है। ये मेरी बैक पे आके जो ना खड़ा हो गया। इसने मुझे किसी किस्म की कोई प्रॉब्लम भी नहीं आने दी। ठीक है, बज़ाते खुद ये एक बहुत शरीफ आदमी है, और इस शौक़ से ज़रा थोड़ा सा दूर है, लेकिन क्रेज़ है इसको शौक़ का। इंशाअल्लाह ताला आहिस्ता आहिस्ता इसको शौक़ में लेके आएंगे। अल्लाह खैर खैरियत रखे। अपने हाथों से बकरे पिंडाल में ये लेके जाएगा हमारा भाई, तो ला के लाएगा, हैवी वेट करेंगे इंशाल्लाह। क्यों जी कामरान भाई? इंशाल्लाह ज़रूर। तो ये हमारा भाई है, इंशाल्लाह ताला अल्लाह इसको ज़िंदगी तंदुरुस्ती और सेहत अता करे। ये ट्रॉफ़ी का हकदार हमारा भाई है। इसके लिए बहुत सारी जो ना आप लोग तालियां मारो, ताकि हमारे इस भाई की और हौसला अफजाई हो। हम बिज़नेस पार्टनर तो हैं ही हैं, लेकिन हम बचपन के दोस्त हैं, इसलिए हमारी अंडरस्टैंडिंग आपस में बहुत ज़्यादा है। तो अल्लाह खैर करे इंशाअल्लाह ताला। अब मैंने कजले का शौक़ इंशाअल्लाह ताला साल के लिए हमारा अब होगा। जानवर का ऑर्डर मैंने दे दिया है। जैसे इंशाअल्लाह ताला जानवर हमारे पास आएगा, हम इंशाअल्लाह ताला उसका शौक़ जो है ना आपको ज़रूर इंशाअल्लाह करवाएंगे। लेकिन इस दफ़ा का जो शौक़ होगा वो थोड़ा डिफरेंट होगा। आपको एक दफ़ा चीज़ सारी दिखा दी जाएगी, उसके बाद मुकाबले वाले दिन ही आपको शौक़ इंशाअल्लाह ताला जो है ना अपने दोस्तों को अल्हम्दुलिल्लाह करवाया जाएगा। और जो हमारे दोस्त अहबाब आएंगे भी देखने, उनको हम मुकाबले वाला जानवर दिखाएंगे नहीं। चाहे वो हमारे जानने वाले हैं, चाहे वो हमारे अजीज़ हैं, चाहे वो किसी के अजीज़ हैं, हमारे लिए सब इक्वल होंगे। शौक़ होगा मुकाबले वाले दिन
ہمارا یہ انعام اللہ تعالیٰ نے جو ہمیں عطا کیا ہے یہ ہماری الحمدللہ محنت بھی ہے، ہمارے ماں باپ کی، بہن بھائیوں کی، ہمارے گھر والوں کی دعائیں بھی اس میں شامل ہیں، اللہ کی رحمتیں بھی اس میں شامل ہیں۔ میں جس ذہن کا انسان ہوں، میرا یہ سوچ ہے میری کہ اگر اللہ تعالیٰ نے ہمیں عزت دی ہے، پہلی دفعہ مقابلے میں گئے ہیں، ہار کو لے کے گئے ہیں، صرف دوستوں سے وعدہ کیا تھا کہ ہم جیتے یا ہاریں ہمیں مقابلے میں شامل ضرور ہوں گے، اپنے دوستوں کو شوق ہم جو ہے نا لازمی الحمدللہ کروائیں گے۔ اس نیت کو لے کے میں گیا، لیکن اللہ پاک نے اپنی رحمتوں سے ہمیں عزت دی۔ اللہ تعالیٰ کا ہم تہ دل سے شکریہ ادا کرتے ہیں، اس قابل نہیں تھے جتنی اللہ تعالیٰ نے ہمیں عزت عطا کی ہے، ٹھیک ہے جی۔ اس کے بعد اب ہم کبھی کامیاب ہوں کبھی نہ ہوں، یا مسلسل کامیاب ہوں یا مسلسل ہاریں، یہ اللہ تعالیٰ کی ذات کو اس چیز کا علم ہے، ٹھیک ہے۔ لیکن اس چینل کے توسط سے میں اپنے دوستوں سے وعدہ کرتا ہوں کہ جتنا بھی شوق مقابلے کے لیے میں پالوں گا، تیاری پہ جتنا بھی شوق میں لگاؤں گا، انشاءاللہ تعالیٰ کبھی بھی آپ لوگوں کو مایوس نہیں کیا جائے گا کہ جانور پال ہے مقابلے سے پہلے سیل کر دیا، یا ہم کہیں ہم سے وہ کھینچ کے لے گیا یا ہم سے وہ کھینچ کے لے گیا، ایسا نہیں ہوگا انشاءاللہ۔ مقابلہ لڑیں گے، مقابلہ کھیلیں گے، ہار جیت کا فیصلہ ہونے کے بعد سوچیں گے جانور کو سیل کرنا ہے یا نہیں کرنا، اس سے پہلے ہم اپنا جانور انشاءاللہ تعالیٰ سیل نہیں کریں گے۔ اس دفعہ کا ٹیڈا ایک انشاءاللہ تعالیٰ اللہ آپ کا بھلا کرے کجلا، اور ایک ہمارا بکرا ہوگا مقابلے کے لیے۔ آپ سب لوگوں سے دعاؤں کے لیے اپیل ہے کہ اللہ تعالیٰ ہم کو، آپ کو، سارے دوستوں کو اس قابل کرے کہ ہم جانور تیار کر کے اللہ کی راہ میں بھی دیں اور جانور تیار کر کے مقابلے میں بھی مطلب کہ لے کے جائیں، تاکہ ہمارا، آپ کا، اور جو دوست اس قابل نہیں ہیں اللہ تعالیٰ ان کو اس قابل کرے انشاءاللہ تعالیٰ، اللہ تعالیٰ ان کو اتنی استطاعت دے کہ وہ بھی جانور اچھے سے اچھا تیار کر سکیں۔ اگر اللہ تعالیٰ ہمیں یا ان کو اتنی استطاعت نہیں دیتا تو اللہ تعالیٰ ایسے مواقع پیدا کرے کہ ہم کسی بھائی کے جانور کا شوق جو نہ کر سکیں، تاکہ ہمارے دل کے اندر ایسی خواہش نہ پیدا ہو کہ ہم نے یہ جانور دیکھا نہیں ہے، ٹھیک ہے جی۔ اب مزید اگلے آنے والے دنوں میں اب آپ کو اپنے چینل کے توسط سے اپنے ون ڈے کا رزلٹ، اپنے جانوروں کے معاملات، جو جانور ہمارے پاس سیل والے ہیں وہ انشاءاللہ تعالیٰ ہم اپنے دوستوں کو چینل کے ذریعے دکھائیں گے اب عید تک، ٹھیک ہے۔ اب ویڈیوز کے آنے والا جو سلسلہ ہے وہ یا تو سیل والے جانور ہوں گے یا جو ہمارے ون ڈے کی کارکردگی پہ تیار ہوئے ہیں وہ انشاءاللہ تعالیٰ ہوں گے، ٹھیک ہے جی۔ ہم پھر ایک دفعہ اللہ تعالیٰ کے حضور سجدہ شکر ادا انشاءاللہ تعالیٰ لازمی جو نا کریں گے، کیا بھی ہے، اور یہ ساری جیت ہمیں جتنے بھی ہمارے دوست احباب ہیں ان کے نام انشاءاللہ تعالیٰ ہم جو ہے نا یہ کرتے ہیں۔ اللہ تعالیٰ ایسی کامیابیاں ہمیں اور عطا کرے، اللہ تعالیٰ آپ سب کا حامی و ناصر ہو، اللہ تعالیٰ آپ سب کو اپنے امان میں رکھے۔ السلام علیکم۔